शहदादकोट खां रिपोर्ट करे रहियो आहे गुलज़ार अहमद चांडिया। शहदादकोट में सुन्नी एक्शन कमेटीअ जे अॻुवाणनि पारां शहर में 12 रबियुल अवल ते मीलाद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे निकिरंदड़ जुलूसनि जे रूटनि तां गंदो पाणी ख़तमु न कराइण ऐं सफ़ाई न कराइण ख़िलाफ़ दरगाह मियां ग़ुलाम सिद्दीक़ रहमतुल्लाह अलैह जे प्रेस कॉन्फ्रेंस सॾाई वई। दरगाह मियां ग़ुलाम सिद्दीक़ रहमतुल्लाह जे सजादा नशीन ऐं चेयरमैन सुन्नी एक्शन कमेटी मियां रियाज़ अहमद सिद्दीकी दावत इस्लामी जे अली खान अतारी तहरीक लब्बैक जे अलामा अब्दुल मालिक दुनियो ऐं ॿियनि मुख़्तलिफ़ तसन्नी तनज़ीमुनि जे अॻुवाणनि प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त पाक रसूलुल्लाह करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत जे बाबरकत ॾिहाड़े ते आका जे मीलाद जी ख़ुशीअ में निकिरंदड़ जुलूसनि जे रूटनि मस्जिद ने दरगाहनि मियां ग़ुलाम सिद्दीक़ रहमतुल्लाह जे अॻियां सफ़ाई न कराई वई हुई, जंहिंजे सख़्त लफ़्ज़नि में मुसम्मत कनि था। हुननि चयो त सफ़ाई जे सिलसिले में म्यूनिसिपल ऑफिस आॻियो शिकायत खणी वियासीं त को बि ज़िम्मेवार अमलदार ऑफिस में मौजूदु न हो, जंहिं बैदि ऑफिसरनि सां फ़ोन ते राब्तो थियो त चेयरमैन म्यूनिसिपल कमेटी कराची वियल हो त CMO हफ़्ते जी मोकल ते वियल हो। हुननि चयो त अहिड़नि ॾींहंनि ते ऑफिसरनि खे पंहिंजूं ज़िम्मेवारियूं संभाले शहरनि जी सफ़ाई कराइणु घुरिजे, पर हिननि मुकमल शहर खे गंदगी जो ढेर बणाए छॾियो आहे। 12 रबियुल अवल जे निकिरंदड़ सालियाने जुलूसनि जी सफ़ाई जे हवाले सां म्यूनिसिपल इंतज़ामिया सां गॾिजाणी ऐं हिननि सिंध जे वॾे वज़ीर ऐं बल्दियात जे वज़ीर खां मुतालबो कयो त आकाए दो जहान हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जश्न जे निकिरंदड़ जुलूसनि जे रूटनि जे गुज़रगान तां सफ़ाई न कराईंदड़ म्यूनिसिपल अमलदारनि ऐं चेयरमैन म्यूनिसिपल कमेटी ऐं CMO इसरार मगसी खे हटाए वञे। न हटाइण जे सूरत में हिननि 23 सेप्टेम्बर सूमर जे ॾींहुं शहर जे दाख़िली रस्तनि ते रुकावट विझी धरना हणण जो ऐलान कंदे चिताब ॾिनो आहे। उन मौक़े ते मुख़्तलिफ़ सुन्नी तनज़ीमुनि जा अॻुवान अलामा मोहम्मद शोबान जावरी, प्रोफेसर शाहिद हुसैन अब्बासी, मुफ्ती मोहम्मद इब्राहिम हुसैनी, हाफ़िज़ अमीर हमज़ा हालिमी, हाफ़िज़ बरकत हुसैनी, शाह नवाज़ अब्बासी, अब्दुल गफ़ार चचो, सोहेल अहमद सुमरो, जावेद जुनेजो, मदनी ऐं ॿिया पिणु शरीक हुआ। जॾहिं त म्यूनिसिपल अमले ख़िलाफ़ नारेबाज़ी पिणु कई वई।